बुढ़वा बेमार बाटे बुढ़िया पीटे छाती। आही दादा कहवा से लेके अइला खांसी, आही दादा कहवा से लेके अइला खांसी। बुढ़वा बेमार बाटे बुढ़िया पीटे छाती। बुढ़वा के मन करे खाए के बारा, बुढ़वा के मन करे खाए के बारा। बुढ़िया धरावेले तुलसी के काढ़ा। खिसी पीती बुढ़वा चला देला लाठी, खिसी पीती बुढ़वा चला देला लाठी। बुढ़वा बेमार बाटे बुढ़िया पीटे छाती। और का कि डरी न जाला केहू बुढ़वा के पंजरा, डरी न जाला केहू बुढ़वा के पंजरा। सास पतोह बीच हो गइल झगड़ा, बेटवा पतोहिया निकाल देलस खाटी, बेटवा पतोहिया निकाल देलस खाटी। बुढ़वा बेमार बाटे बुढ़िया पीटे छाती। बुढ़िया बड़ी परेशान रहले। उ गइल एगो गांव के डॉक्टर के बुला लेहलस। डॉक्टर साहब आला लगा के जेने तेने देखत रहे, पूछत रहे, कहत रहे कि अरे इनका कुछ नइखे भइल। ए गई रहन खरिहान में भूसा ढोवे खातिर, वही भूसा के इनका में इन्फेक्शन हो गइल बा, भूसा नाक ओक में घुस गइल बा, कफ बन गइल बा, आ इनका खांसी हो गइल बा। डेरैला के जरूरत नइखे। डॉक्टर आई के दिहले दवाई, दूध दही दीह ना दीह खटाई। का देवे के बा इनका के? अरे हरदी गुड़ देत रहिया सांझे पराती, हरदी गुड़ देत रहिया सांझे पराती। बुढ़वा बेमार बाटे बुढ़िया पीटे छाती, बुढ़वा बेमार बाटे बुढ़िया पीटे छाती। आही दादा कहवा से लेके अइला खांसी, आही दादा कहवा से लेके अइला खांसी। बुढ़वा बेमार बाटे बुढ़िया पीटे छाती। ऐसा हूँ इन्फेक्शन होता रहे सब। खेत खरियान के दिन बा, घरी फसल कटाई होता, बहुत लोग के दूर गर्दा भूसा के जौन बारीक पामा होला वो चल जाता अंदर। आप लोग के खांसी उसी हो जाता है। ऐसे घबरेला की जरूरत नहीं है। ओकरा के डॉक्टर से सलाह लेके ही कोनो निदान करे के बाद हाहा दैया डल्ला के जरूरत नहीं है। रो सब के सलाह बा। अगर बढ़िया लागल होके तो लाइक और सब्सक्राइब जरूर करम जा। और वह सब थोड़ा सा बेईमानी करते हैं जब देख लेत बनी जा, बाकी तो लाइक नहीं जा करत। ऐसे लाइक सब्सक्राइब जरूर कर जा। अच्छा जिंदगी में अभी के आशीर्वाद प्यार दुलार दी जा। धन्यवाद।